महिना 1 तारखेला आपू सूर्य तलाई जाहू। वडोदरा। वडोदरा तालुका। आणि 2 तारखेला फाचे याट्टे जब आपू इही जाऊ, करिंदवेल गाव में। करिंदवेल जाऊ, 2 तारखेला। 2 नोव्हेंबर। हा, आपू अनिल दादा बियानो देदलो हाय जुगर वगैरे दाबावीन चाली, हा? हा। आणि ते की जे नोव्हेंबर महिना 3 तारखेला बोकळझर जाऊ नवापूर तालुका। नोव्हेंबर महिना 4 तारखेला ही माणिसपुरा उस्सल तालुका। नोव्हेंबर महिना 5 तारखेला गटकुंड जाऊ नवापूर तालुका। नोव्हेंबर महिना 6 तारखेला बालट जाऊ नवापूर तालुका। नोव्हेंबर महिना 7 तारखेला तलाई मालपाडी जाऊ धडगाव तालुका। नोव्हेंबर महिना 8 तारखेला सुलतानपूर जाऊ शहादा तालुका। नोव्हेंबर महिना 9 तारखेला सरदारनगर कालीबेल जाऊ तळोदा तालुका। आणि नोव्हेंबर महिना 10 तारखेला भील जांभली जाऊ निझर तालुका। नोव्हेंबर महिना 11 तारखेला नंदलवड जाऊ धडगाव तालुका। नोव्हेंबर महिना 12 तारखेला टावली जाऊ अक्कलकुवा तालुका। नोव्हेंबर महिना 13 तारखेला उदमगडी जाऊ कुरकुरमुंडा तालुका। नोव्हेंबर महिना 14 तारखेला गुलिया उमर जाऊ अक्कलकुवा तालुका। नोव्हेंबर महिना 15 तारखेला धामणोद जाऊ नंदुरबार तालुका। नोव्हेंबर महिना 16 तारखेला श्रावणी जाऊ नवापूर तालुका। नोव्हेंबर महिना 17 तारखेला फत्तेपूर जाऊ शिरपूर तालुका। नोव्हेंबर महिना 18 तारीख रद्द वेई, हा दादा? हा, हा। 18 तारीख रद्द वेई। नोव्हेंबर महिना 18 तारीख रद्द वेई। आणि नोव्हेंबर महिना 19 तारखेला रोहिणी जाऊ, रोहिणी जात्रे जाऊ शिरपूर तालुका। नोव्हेंबर महिना 20 तारखेला रायपूर आवू नवापूर तालुका। नोव्हेंबर महिना 21 तारखेला कोलदे आवू नवापूर तालुका। नोव्हेंबर महिना 22 तारखेला पेचराबारी जाऊ नंदुरबार तालुका। नोव्हेंबर महिना 23 तारखेला बोधे जाऊ सोनगड तालुका। नोव्हेंबर महिना 24 तारखेला सादडून जाऊ सोनगड तालुका। नोव्हेंबर महिना 25 तारखेला बामणगाव जाऊ अक्कलकुवा तालुका। नोव्हेंबर महिना 26 तारखे बियानो काही ना आहे, खाली आहे, हा का? हा, हा। आणि फाचे आपू ये 27, 28, 29 ए तारखे आपू ये सुट्टी। सुट्ट्या थवली आहे, कारण काय ए 15 दिन ओ महिनो आखो जाके एका दोड महिनो बी जाके। हा, हा। या आराम थवलो आहे। आणि ते की जे डिसेंबर महिना बी लिस्ट टाकी देऊ। हा। डिसेंबर महिना 1 तारीख खाली आहे। खाली आहे। डिसेंबर महिना 2 तारखेले करिंज खोपे जाऊ, हा का? करिंज खोपा। हा, करिंज खोपा जाऊ नंदुरबार तालुका। आणि डिसेंबर महिना 3 तारखेला राणीपूर जाऊ शहादा तालुका। डिसेंबर महिना 4 तारखेले केवडी देवडी जाऊ पानसमल तालुका। डिसेंबर महिना 5 तारखेला देवमोगरे जाऊ नवापूर तालुका। डिसेंबर महिना 6 तारखेला पाटी जाऊ, हा का? हा। ती आपू पाटी। पाटी बेडकी। हा, पाटी माय, हा? नवापूर। नवापूर तालुका जुगर वगैरे दबावीन री। डिसेंबर महिना 6 तारीख, हा? डिसेंबर महिना 7 तारखेला आंबला याऊ नवापूर तालुका। हा। आपू कृष्ण गुरुजी बियाणं देदलो हाय। हा। राजू दादा नाही की, हा? टेक्स दबावीन री। हा, टेक्स दबावीन री। डिसेंबर महिना 7 तारीख, हा का? आणि डिसेंबर महिना 8 तारखेला आपू आई कुंवरली जात्रे जाऊ नवापूर तालुका। हा। डिसेंबर महिना 9 तारखेला आष्टे जाऊ नंदुरबार तालुका। आणि डिसेंबर महिना 11 तारखेला काकडदे जाऊ धडगाव तालुका। डिसेंबर महिना 12 तारखेला सिमदा जात्रे जाऊ नंदुरबार तालुका। डिसेंबर महिना 13 तारखेला कुसगव्हाण जाऊ तळोदा तालुका। डिसेंबर महिना 14 तारखेला वलवाव जाऊ काकडदा पाहे, हा का? आपली धडगाव तालुका। डिसेंबर महिना 15 तारखेला ढोमसागडी जाऊ नवापूर तालुका। हा। डिसेंबर महिना 16 तारखेला नागसर जाऊ नंदुरबार तालुका। डिसेंबर महिना 17 तारखेला गुज्जर जांभली जाऊ नंदुरबार तालुका। डिसेंबर महिना 18 तारखेला वागदे जाऊ नवापूर तालुका। डिसेंबर महिना 19 तारखेला गोवा याऊ उस्सल तालुका। डिसेंबर महिना 20 तारखेला मौलीपाडे याऊ उस्सल। हा, उस्सल तालुका। हा, उस्सल तालुका मौलीपाडे, हा। आपू आकाश दादा बियाणं देदलो हाय, हा, हा। जुगर वगैरे दबावीन चाली। हा, हा। डिसेंबर महिना 21 तारीख केवडीपाडे आती, केवडीपाडा तारीख वाईज, देवपूजन वाईज वार, म्हणजे देवपूजन हा म्हणतो त्या खातर तारीख रद्द वेई, हा का? केवडीपाडा। या खातर 21 तारीख खाली आहे। आणि डिसेंबर महिना 22 तारखेला आंजणे आवू नवापूर तालुका। डिसेंबर महिना 23 तारखेला आपू धारेश्वरा जुनो वडगाव जाऊ। हा, जुनो वडगाव। उस्सल तालुका। हा। आणि डिसेंबर महिना 24 तारखेला फुलवाडी आवू उस्सल तालुका। डिसेंबर महिना 25 तारखेला आडगाव आवू उस्सल तालुका। उस्सल तालुका। डिसेंबर महिना 26 तारखेला चिखली आवू नवापूर तालुका। डिसेंबर महिना 27 तारखेला लाकडकोट जाऊ नवापूर तालुका। डिसेंबर महिना 28 तारखेला जंगल अंबलपाडे जाऊ सोनगड तालुका। डिसेंबर महिना 29 तारखेला खोरजे आवू नवापूर तालुका। डिसेंबर महिना 30 तारखेला बीजादेवी जाऊ नवापूर तालुका। हा? आणि ते जानेवारी बी लिस्ट आहे पेन राहते। वेळ लागे गुरु माफ लागता है। हा, समय बी गियो।